जय जोहार, जय छत्तीसगढ़। ट्रेलर तो बहुत अच्छा लगिस और बहुत अच्छा मूवी आने वाला है। डेट तो बहुत सुंदर है, 11/11/22, है ना। प्लस मुद्दा एमन बहुत अच्छा चुनिन है, कुछ यूनिक चुनिन है, नक्सलाइट बेल्ट ला लेके मूवी आनिन है, बहुत अच्छा लगत है। आकाश भाई बहुत प्यारा लड़का है, जतकी वो डाउन टू अर्थ है, उतकी सुंदर एक्टर है और एक्टिंग भी ओकर बहुत अच्छा है। मैं देखे हूँ ओकर पहले भी मूवी और बहुत है ओकर में काबिलियत है, ऊर्जा है। गाना भी अच्छा है ओकर, दो गाने तो मैं सुने हूँ, शुरुआत के दो गाना सुने हूँ मैं, और दोनों गाना मोला बढ़िया लगे रहिस। और कहानी से रिलेटेड गाना मन है, आगे मूवी आए के बाद गाना और भी रनिंग में आही, बहुत अच्छा आगे बढ़त जात है मन। अभी इशिका जी के तो मैं काम नहीं देख पाया हूँ, बट ट्रेलर में अच्छा लगत है और I hope picture में भी अच्छा करे होही। काबर उनके पहला फिल्म में मैं आगे काम भी नहीं देख पाया हूँ, बट पेयर अच्छा लगत है दोनों के। जंजीर जी से मोर पहली मुलाकात हो रहिस वैदेही के सेट में। मोर आने वाले फिल्म के वैदेही जब शूटिंग चलत रहिस तो जंजीर जी वहाँ मिले आए रहिन, वहाँ मोला मुलाकात हो रहिस ओमन से। और वो कथे ना कि पूत के पाँव पालने में नजर आ जाता है करके, तो मिलते ही पता चल गे रहिस कि गुणी व्यक्ति है। और ओकर बाद ट्रेलर भी आ गिस, तो पता चल ही गिस कि काफ़ी अच्छा बनाइन है। और डेफिनेटली उनके जोन ज्ञान है वो बाहर आइस हे फिल्म के बहाने। और खास करके तो मैं एकरे बर निवेदन करिहाँ कि नवा बिहान देखव कके, काबर मैं मोर मित्र कहा या फिर मोर वैदेही के शंकर कहा, रवि भाई भी है। और रवि साहू बर तो मैं बोलहूँ ही बोलहूँ कि एक बार आप मन ला नवा बिहान देखना ही चाहिए। जोन मुद्दा ला एमन उठाइन हे ना, वो हिसाब से एक बार फिल्म ला देखना चाहिए। जो कहना चाहत हे पिक्चर हर, कुछ नया है और छत्तीसगढ़ के दर्शक मन ला अच्छा लागी। 11/11/22 ये डेट नोट कर लें सब छत्तीसगढ़ के हमर भाई बहनी मन। और सबसे हाथ जोड़ के निवेदन है कि एक बार जाके फिल्म ला देखें, हर एक फिल्म ला देखें, ताकि आदमी मन ला और नया बनाए के, नया करे के एक ऊर्जा मिलथे। और खास करके नवा बिहान देखें, एक बढ़िया अच्छा सब्जेक्ट में इमन बनाइन हे और इमन ला भी आशीर्वाद देवें।